तो हेलो दोस्तों, फिर आप लोगों के लिए मलावा मलावा सॉन्ग आ गया है, जो कि बिल्कुल फाड़ू सॉन्ग है और बिल्कुल एकदम मस्त सॉन्ग है आप लोगों के लिए। तो आप लोग हमारे चैनल में पहली बार हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा, इससे भी अच्छा अच्छा सॉन्ग लिखवाने के लिए, ठीक है। और इससे अच्छा भी सॉन्ग पाने के लिए अगर आप हमारे चैनल पे के माध्यम से गाना लिखवाते हैं तो वो भी कम बजट में लिखा जाएगा, जो कि हमारा नंबर है 99 55 79 33 61 99 55 79 33 61। इस नंबर पे कॉल करके आप पर्सनल सॉन्ग लिखवा सकते हैं। तो चलिए ना देरी करते हुए आपको सॉन्ग सुना रहे हैं। अरे मलावा मलावा कइले उधर घरवा में बाबा हो बल हो रे राजुआ, अब बाबा लेके लाठी खड़ हो बल हो रे राजुआ। अरे मलावा मलावा कइले उधर घरा में बाबा हो बल हो रे राजुआ, अब बाबा लेके लाठी तैयार हो बल हो रे राजुआ। देखिए किस तरह से गाना है। अगर नहीं मतलब कि पता चल रहा है तो फिर से गा के सुना रहे हैं, खुल के गाइएगा। अरे मलावा मलावा कइले उधर घरा में बाबा हो बल हो रे राजुआ, अब बाबा लेके लाठी खड़ हो बल हो रे राजुआ। अरे मलावा मलावा कइले उधर घरा में बाबा हो बल हो रे राजुआ, अब बाबा लेके लाठी तैयार हो बल हो रे राजुआ। तो देखिए किस तरह का अंतरा है, कल मुखड़ा है। अगर मुखड़ा ऐसा नहीं तो अंतरा इससे और अच्छा ही है, टेंशन नहीं लीजिए, वो भी तैयार है। देखिए फर्स्ट अंतरा या सेकेंड अंतरा, ठीक है। तो चलिए सेकेंड अंतरा आपको फर्स्ट अंतरा सुना रहे हैं। आप लोग से रिक्वेस्ट है प्लीज़, आप हमारे चैनल पहली बार आएँ तो इससे तो सब्सक्राइब कीजिएगा, ताकि इससे भी अच्छा गाना आपको फ्री में मिल सके। तो चलिए। अरे छोड़े नई सबके अभी झमेल रे, अब बढ़ गेल मैटर एतना बुझे न खेल रे। थोड़ा अलग स्केल में है, क्योंकि सर ये मैटर पे थोड़ा ज़्यादा मैटर हो रहा है, इसलिए हम अपना अंदाज में लिखे हैं। क्योंकि आजकल जो भी ट्रैक बनता है डबिंग दे के ही बनता है, ठीक है, चाहे वो ट्रैक पे रहे या न्यू ट्रैक पे रहे, जैसा भी रहे डबिंग दे के ही बनता है, इसलिए हम अपना अंदाज में लिखें। अरे छोड़े नई सबके अभी झमेल रे, अब बढ़ गेल मैटर एतना बुझे न खेल रे। सुन मलावा के फादरवा तोरा घरवा पे चढ़ल हकौ रे रे राजुआ, अब बाबा लेके लाठी खड़ हो बल हकौ रे रे राजुआ। अरे मलावा मलावा छोड़ न उधर घरा में बाबा हो रे राजुआ, बाबा लेके लाठी खड़ हो बल हो रे राजुआ। तो देखिए फर्स्ट मुखड़ा भी आप लोगों को सुना दिए। तो चलिए ना देरी करते हुए आप लोग को अब सेकेंड मुखड़ा भी अंतरा भी सुनाने वाले हैं। अरे लंकुसरा घावा के हाथों फटल रे, सुन हमारो पड़ल कुछ बाचल खुचल रे। समझ रहे न रे, तोरा चक्कर में की से की करे पड़त लो। अरे लंकुसरा घावा के हाथों फटल रे, सुन हमारो पड़ल कुछ बाचल खुचल रे। अरे राजा रंगीला की सब कराल हकौ रे रे राजुआ, बाबा लेके लाठी खड़ हकौ रे रे राजुआ। अरे मलावा मलावा छोड़े न उधर घरा में बाबा हो हो भला हो रे राजुआ, बाबा लेके लाठी तैयार हो भला हो रे राजुआ। तो देखिए आप लोग को रियाज करने के लिए हम अच्छा से अच्छा गा के सुना भी दिए हैं। जो भी हमसे हुआ आप लोग इससे भी अच्छा गाइए, ठीक है। हमारे चैनल के माध्यम से ये गाना आपको मिल रहा है, तो आप लोग प्लीज़ हमारे चैनल पे पहली बार आए तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा, ताकि सब्सक्राइब कीजिएगा तो आप लोग को ही फ़ायदा होगा, गाना टाइम से मिलता रहेगा और अच्छा अच्छा मैटर मिलता रहेगा। आप लोग अगर इससे भी अच्छा सॉन्ग लिखवाना चाहते हैं तो हमारा नंबर, जो कि आप लोग को पता ही है, 99 55 79 33 61 पे कॉल करके लिखवा सकते हैं अच्छा से अच्छा दामों में। तो चलिए, और हाँ एक बात और, अगर कहीं से भी ये गाना गाइएगा प्लीज़ हमें कमेंट कर दीजिएगा अपना नाम, पता, एड्रेस और किस स्टूडियो से गाइएगा, ताकि आपका ये सॉन्ग हम प्रमोशन भी कर सकें, ताकि आप और अच्छे से अच्छे बढ़ें, फूले खिलें और अपना माँ बाप के नाम रोशन करें। चलिए, जय हिंद, जय भारत।